कोई तो समझाओ, कोई तो इणां ने रोको। क्यों जाओ महाराज, साथे 16 सूरदास लिया है, एक दो नहीं, पूरा 16 रा 16, और वे भी केड़ा, सुबह उठता ही बस इणां रे भोजन बणावण में लागूं, छाजा भर भर ने रोज पीसूं, कूंडा भर भर ने रोज पोऊं, लेकिन इतरो धान जीम लेवे, एक डकार आई नहीं और पाछा भूखा रा भूखा, नरसी जी भूख लागी हो। एड़ा ने महाराज दिन भर इणां रे पीछे लागी रहूं तो भी कदी धापे नहीं। और बहुत ही संत महात्मा एक सुंदर दृष्टांत देवे, कोई बाई ही सत्संग में गई, सुणियो कि संतां ने जिमावण रो घणो पुण्य मिले, तो बाई विचार करियो कि अपाणे गांव में बापजी आवे जका है मोटा ही मोटा आवे, कोई छोटाक बापजी आई, दो रोटी जीमता होई तो अपां जिमाय देवां, पुण्य भी हो जाई और धान ही कम जीमी। तो अब गांव रे मईने संत महात्मा कोई जा रिया था रस्ते रस्ते, बाई पाणी ने गई और देखे छोटाक संत निकले, विचार करियो आज मौको है और संतां ने न्योतो दे ही देवां। गई दौड़ी दौड़ी, बापजी आज भोजन म्हारी अठी करजो। बापजी कियो बाई न्याल हो गया। ठेठ सोगा जाणे री, डांगा जाणे री जरूरत ही नी पड़ी, रस्ता में ही भगत मिल गयो। तो अब बापजी पधार गया, बाई बढ़िया आसण लगायो, पाटो लगायो, चौको लगाए, बापजी ने बिठाया, दौड़ी दौड़ी रसोई में गई, आटो तो लगायोड़ो, फटाफट दो रोटियां पोय बापजी रे आगे लाए, थाली रख दी। अब संत भोजन करणे लागा और नियम तो संतां रो कि जीमता जीते बोलता कोनी। अब जीमण लागा, ज्यों ही दो फलका पूरा होया, बाई विचार करणे लागी, बापजी ने न्योतो दियो और भूखा अगर उठा दिया तो ये पाप लागी। बाई कयो, बापजी रोटी लाऊं? बापजी बोलिया, हम्म। बाई दो फलका और लाए, रख दिया। भळे नी की, बाई पूछे, बापजी रोटी लाऊं? बापजी के, हम्म। भळे दो फलका लाए, रख दिया। करता करता एकर लगायोड़ो आटो पूरो हो गयो। बाई विचार करे, बुलाया तो जिमाणा पड़ी, और आटो लगायो और फलका बणाया। करता करता महाराज दूसरी बार रा भी पूरा आटा रा फलका पोय संतां ने जिमा दिया, लेकिन संत तो हूँ रे अलावा कीं बोले ही नहीं। अब बाई ने रीस आई, अब की नहीं तो हाँ पूछ्यो और नहीं ना पूछ्यो, सीधी रसोई सूं बारे आई और आए कहणे लागी, बेलण ले आई, बोलण लागी, नैनो देख न्योतियो, कड़िया हंदी पोलो, पोसणियोड़ो आटो हेंग जीम गया, अब तो मुख से बोलो। अरे महाराज, छोटा देख न्योतो दियो, सोचो थोड़ो सो भोजन करी और पुण्य हो जाए, लेकिन थे तो इतरो सब जीम गया, हाल ही मुंडे नहीं बोलो। बापजी समझ गया, आ बाई जिमावण वाली कोनी। हाथ धोए चळू कर कहणे लागा, बाई, हूँ बाबो जगतनाथ रो, तीन लोक में डोलूं, तू तो बाई भोली घणी, धाप्यो हूँ तो बोलूं। अरे बाई, मैं तो चारों ओर सब जगह डोलूं, सब जगह फिरूं, अब इतरो भ्रमण रोज रो करूं तो भूख तो लागे, मैं तो धाप्यो ही नहीं, तो किकर बोल दूं कि घणो? अब तू पूछती गई और मैं हूँ हूँ कहतो गयो। इण वास्ते महाराज जिण प्रकार बाई न्योतो दियो, छोटा संत दिखता, लेकिन इण प्रकार नरसी जी री लुगाई कहणे लागी, दिखे तो घणा ही सब नैना नैना है, लेकिन जीमे इतरो, एक एक संत चार चार सेर जीमे, अब रोज इतरो किकर बणाऊं और किकर जिमाऊं? चलो महाराज, जीमे तो जीमे, लेकिन सब रा सब सूरदास है, सुबह उठता ही तालाब पर स्नान करने जावे, जावे जणे गिनती करूं, एक, दो, तीन, चार, 16 गिणूं, विचार करूं, एक आधो तो पग फिसल तालाब में डूब मरेला ही मरेला, लेकिन सब रा सब पाछा आ जावे और साथ एक दो ज्यादा ही आवे, कम नहीं आवे। अब इण प्रकार री बात नरसी जी री लुगाई आपरी सहेलियां ने कहती हुई बताने लागी, चाहे केड़ा भी है महाराज, इतरा बड़ा बड़ा शरीर और सब रा माथा मुंडन करायोड़ा, एक रे बाल नहीं। तो इण प्रकार अब माथो चिळके, बड़ा बड़ा तिलक करे और माथो सब मूंड मुंडायोड़ी राखे। और कोई कयो भी है महाराज, मूंड मुंडाए तीन फल, सर की मिट गई खाज। एक तो जो मूंड मुंडा लेवे, तो कोई कयो महाराज इणरा फल कांई है, कांई लाभ है? कि तीन फल है। पहली तो माथा री खाज मिट गई, रोज शैम्पू लगाणो नहीं पड़े, कोई और तेल लगाणो नहीं पड़े, बस पाणी ढोळियो और तैयार हो जावे। मूंड मुंडाए तीन फल, सर की मिट गई खाज। और लोग रोज न्योता दे देने बुलावे, हाथ जोड़ ने न्योता देवे और बुलाए, ऊंचा आसन पर बिठावे, बढ़िया जिमावे। महाराज केवे हाँ जी हाँ जी करे, तो महाराज नहीं तो कुछ करणो पड़े और नहीं कुछ काजणो पड़े। लोग एक महाराज भी केवे, हाथ भी जोड़े, फलका भी चोपड़ ने जिमावे और सर में खाज भी नहीं चाले, तो सब गुणी गुण है। दूर सूं देखता ही समझ जावे कोई महात्मा आता दिखे। तो नरसी जी री लुगाई कहने लागी कि महाराज सब रा सब सूरदास जी मुंड मुंडायोड़ी राखे और कोई न्योतो दे देवे तो ठाट बाट तो देखो। जीमण ने तो खीर खीचड़ी, बैठवा ने पाट, अरे एड़ा यांरे साधुआं रा दूणा दूणा ठाट। जीमण ने खीर खीचड़ी, बैठण वास्ते पाटा लागे और ऊपर सूं महाराज बैठवा ने पाट और जिमाए। लोग इतरा राजी होवे, प्रसन्न होवे कि बाबजी आज म्हारे अठे आया, आज म्हारे अठे आया। नरसी जी री लुगाई केवे, एड़ा इण संतां रा दूणा दूणा ठाट है, इदका बढ़ता ही जावे, कम नहीं होवे। लेकिन नरसी जी क्यों जाओ, क्यों झूठा दिखावा करो? नरसी जी तो कुछ सुणे ही नहीं, बस आपरी धुन में मगन होयोड़ा गाड़ी ले रवाना होया है। और बीच बाजार सूं निकलिया, लोग कहने लागा, देखो देखो, नरसी में तो मायरो ले जावे। एक भाई कहने लागो, मने तो देख अचंभो आवे, देण लेण ने कछु नहीं सूझे, गे भी गोता खावे। देवण लेवण ने तो कीं दिखे नहीं, यूं ही गोता खा रिया है। लेकिन नरसी जी महाराज भगवान रे भजन में मगन होयोड़ा और गाड़ी रे मांयने बैठ जाने लागा। तो बहुत ही सुंदर प्रसंग। आज नरसी जी ने जावण ई दो, क्योंकि बड़ो लंबो रस्तो तय करणो है। तो बहुत ही सुंदर प्रसंग काले श्रवण करांला कि